Presented by Unique Films. Unique Films. I see you bharati bhagi kamar jana Music by DJ Sandeep. I see you में bharati bhagi kamar jana ho ICU में भर्ती बाजू हमर जाना हो हालत गम भीड़ बा हालत गम भीड़ बा हालत गम भीड़ बा हम बानी परेशान हो ICU में भर्ती बाजू हमर जाना हो ICU में भर्ती बाजू हमर जाना हो ICU में भर्ती बाजू हमर जाना ICU में भर्ती बाजू हमर जाना सेट भइल शादी वही से जहर बाऊ खइले सेट भइल शादी वही से जहर बाऊ खइले फोन के बातो कर सखी बा बतइले सुन के बतिया दिलई डरे सुन के बतिया दिलई डरे बारी नादान हो ICU में भर्ती बारी हमर जाना हो ICU में भर्ती बारी हमर जाना हो Presented by Unique Films. Unique Films. बारी हमर जाना ICU में भर्ती बारी हमर जाना राइटर विकास लागे साथ छूट जाई रे राइटर विकास लागे साथ छूट जाई रे बसल दुनिया हमर अब लूट जाई रे चंदन के बसेला ओकरे में परान हो ICU में भर्ती बारी हमर जाना हो ICU में भर्ती बारी हमर जाना हो Recording Studio, Deoria.